घेर आऊं इसने। आए बहू, क्यां में लाग रही है तू? कितनी देर होगी तन्ने घेर में आए ओड़े? माँ, इबे तो गोबर और बाकी पड़ा है, यो और गेरूंगी। और सोची आज पाथ भी आऊं हूँ, कई दिन का कट्ठा हो रहा है। आज कोनी पाथणा, वा छोरी आवैगी तान्या, ठीक सै, उसके खातर तैयारी कर ले खाणा पीणा की। माँ, हर बार खाणा बणाऊं हूँ, उस्से की पसंद का बणाऊं हूँ, पर हर बार कमी काढो हो, इस तै बढ़िया इबकी बार थम ए बणा ल्यो। तू बोलण का मौका ही ना दिया कर, अर मैं किस तरह बणा लूं? मेरे तै ना बणै, पहले या संग कोनी। माँ, थमनै आदत पड़ रही है, मैं चाहे कितना ही बढ़िया बणा ल्यो और कितना ही बढ़िया कर ल्यो, पर थमनै उन चीजां में कमी काढणी रह है। तो अपणी गलती सुधारा कर नै। तो गलती तो कोई रहती ए कोनी, अर इब गलती ए तो सुधारण लाग रही हूँ, जद्दे तो कहूँ माँ, इबकै मैं ना बणाऊं, इबकै थम ए बणा ल्यो। शर्म तो कोनी आवै, और बड़ी बुड्ढी नै काम बताण लाग रही। माँ, इसा के काम बता दिया? अपणे लत्ते कपड़े धुपवा लिए, अपणे जूठे बर्तन धुपवा लिए, रोटी बणाण की कहूँ हूँ, मैं सुथरी कोन बणांदी, तो तू बणा ले। तन्नै बेरा है, मेरे तै खड़ी होकर रोटी ना बणाई जा। फिर ठीक। के हो गया, तो गैस नीचे टेक दूंगी माँ। ये तो बहाने हो गए काम ना करने के। तो इतनी देर बैठ्या भी ना जा, पहले मेरे तो कमर में दर्द रह है। ठीक सै, बणा दूंगी, पर जे इतनी भी कमी काढी ना माँ, तो आगे तै कारकट छोड़ दूंगी करणा। ए, मैं तो ना काढूंगी। जे छोरी नै खाणा पीणा पसंद नहीं आया ना, फिर देख ले, फिर तेरी खैर नहीं है। तो जब्बे तो कहूँ माँ, तेरी छोरी नै कोनी पसंद आवै कद्दे भी मेरा करे होड़ा। तू कोशिश तो करया कर, के बात होगी, कह दिया कर दीदी, अगली बार ना होगी गलती। क्यों, हर बार या बात कहूँ के, अर वो भी बिना गलती के? एक बात बताओ, थारी छोरी नै बड्डी कमी दिखे मेरे कामां में, थमनै क्यों ना दिखती? रोज टोक्या करो फिर मेरे खाणा नै। एक तो कम बोल्या कर, गूमड़े ना लिकड़े तेरे, जे सुण लेगी दो बात। माँ, नू ना सुणी जावै बिना फालतू में। अर फिर दूसरी बात या, नू तो सै कोनी अक मेरे उरै आण तै पहले उसका ब्याह कर दिया था। मन्नै भी बेरा है किसी कमेरी है अर कितना लखण सिर का काम करे है। तेरा कहण का के मतलब है? मन्नै संस्कार ना दे राखे उसतै, हैं? माँ, मैं नू कोन कहंदी, पर उरै भी थम हमेशा नू कह्या करते उसकै आगै, अक बेटा तेरी भाभी पै किमे सीख ले करणा। के बात, जद मैं सुथरा बणाया करती अर इब ना बणांदी? ए तो टाइम के साथ साथ समझ आया करे हर किसे नै, ठीक, एकदम तो ना आवै। तो माँ, मेरे पै भी ना सुणे जाओ नू, काम करूँ ना तो मेहनत लागै है उसमें, समझे? हवा हवा में काम कोनी हो। मन्नै बेरा है कितना एक टाइम लागे है काम करण में, ठीक है, पागल कोन्या मैं। माँ, मैं तो पहले अपणा घेर का काम निपटाऊंगी, इब जाके उड़ै खाणा पीणा में लाग जाऊं, फिर दोफारी में फेर आऊंगी उरै डग डग करती। तू सांझ नै आ जाइए, ठीक? कोनी आया जा सांझ नै, मन्नै बेरा। शर्म कर लिया कर थोड़ी बहुत, घेर में आके इतना चर चर बोलण लाग रही। तो माँ, किम्मे तो कर ले, साग सब्जी तो बणा ले, आके रोटी सेक दूंगी। मैं काटूंगी बस, अपणा आप छोकिए। ठीक सै। देखी ना इसी, काम बता देगी आगे आगे, करया कर अपणा आप, और साइड दे आ जा। बेरा ना, के इतना बखताणा जरूरी है कि खुद के घर तै भूखे ही उठ के आओ? मैं तो कदे ना जांदी अपणे घर नै, खा पी के जाऊं आराम तै। पूरा काम बढ़ाणा आवै है, बेरा ना मिलण फेटण आवै है। छोड़ इब इसनै, रसोई का ही कर ल्यूं पहले। माँ, तान्या घरां जाण की। अरे, या और दिन तो घर नै गई थी, अर फेर जाण की कहवै है। तो के बात होगी? तो 5-4 दिन खातर जा है, इब जागी, सांझ नै आ लेगी ना सवेरा आ लेगी। फिर रुपये रुक्खा के लागै हैं, के खर्चा कोनी होता आण जाण में? तो खर्चा हो तो माँ, उसतै घणे ले भी तो आवै है। ल्यावै है ना, तो इतना ल्यावणा भी ठीक ना सै। क्यों ना माँ? बता, अगले आपकी छोरी नै दे हैं, के अपणे हाथ देंगे? अगले उलाहणा भी दे देंगे, न्यू कह देंगे, तीसरा दिन मुंह ठा के नै भिजवा देवां है। दे देंगे उलाहणा। तो के चाहो, इब ना भेजो ना? मेरी तो सलाह सै कोनी, जो ऊपर तो होके जाओ है ना, तो ले भाई, मैं तो आगे कहूँ भी कोनी। के हो गया माँ? हो था के, के ब्याह है उड़ै, तीसरे दिन तू ले है, घर ना जांगी, घर ना जांगी। तो फिर घर है मेरा, चली जांगी तो के हो जागा? मेरा के घर सै, मैं तो न्यू ए सूं। आप छोड़ो, आप फोन मिला के दियो एक बार मेरे घरां। हेलो। हेलो। हाँ, माँ तै बात कराइए एक बार। बैठ के बतला ले, उठ के जागी। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ ठीक सूं, मैं न्यू कहूँ थी इब लिकड़ांगे हम। अच्छा। ठीक है, और सुण। हाँ। तन्नै बेरा है, मन्नै साबूदाने की खिचड़ी घणी पसंद है, वा भी बणा लिए और पूरी बणा लिए। ए, तू चिंता ना करे, मैं सारी तैयारी करवा दूंगी। हाँ। पसंद है ना, वो चीज बनवाऊंगी। हाँ ठीक है, तो मैं लिकड़ूं, मैं आऊँ हूँ। ठीक सै, बटेऊ भी आवे के? हाँ, साथ में आऊंगी ये। ठीक सै, तो आते ही फोन कर दिए। ठीक है। ठीक सै। मैं कोन जाऊँ कित्ते भी, तैं जाया। किसने फोन ठाया था ये? मेरी भाभी ने। तेरी भाभी ने तो फोन ठाया था, राम राम नहीं, श्याम श्याम नहीं, कोई तरीका सही हो? फेर मन्ने उसते किमे काम था? मेरी माँ तै काम था। तेरी माँ तै काम था। छोरे, 10 डंग आगे चाल रही है तेरे तै। के हो गया माँ? राम राम ना करी तो इसका भी मुकदमा करेगी के? अरे राम राम करो चाहे ना करो, चलो मैंने बूझ ली, आगे बूझण की टाल मार दूंगी। फेर ये तीसरे दिन जाणा है ना, मेरा भाई नापसंद सै। माँ, इब मैं अपने घरां भी नहीं जा सकती? एक दिन पिछतावेगी, न्यू कह देंगे तीसरे दिन या मुंह उठा के ना आ जावे है, तेरी ये भाभी कह देवेगी। तो माँ धोरे तो बेटी जाया ए करे, और कित जाऊंगी? आड़े कोई तेरे ऊपर बांगड़ पड़ा सै, और कित जाऊंगी? बोले घणी सै मटर मटर। ए माँ, तेरे तै तो बात करनी ए बेकार सै, सही बताऊं। आ जाओ ना, चालो ना, वार होवे है। मन्ने टूर में कोन जाऊं, तैं जा आ। चाल पड़ी माँ, तो मन्ने कह ए दी। तन्ने जाणा सै ना, जा। अर छोरा ने काम सै। हाँ, काम मन्ने, जा तू, लेट हो फिर। ठीक सै। हाँ, ये किते तो चाल के ना। के बात? काम पे ना गए? टिफिन भी बना के गई थी मैं तो घेर में जाण तै पहले। अरे, मेरे बताणी याद कोन रही सवेरे, अब बेबे आण लाग रही है आज। फिर उस बात का तो मन्ने भी बेरा, बेबे आण लाग रही है। तेरे तै किसने बताई? घर में काम करण आले माणस ने बेरा रह्या करे, घर में कौन आ रहा है, कौन नहीं। फिर तन्ने इस बात का भी बेरा होणा चाहिए, जिस दिन वो आवे है ना, उस दिन मैं ऑफिस से छुट्टी करया करूँ। तो झूठी ए छुट्टी करो हो, क्यों? सांझ ने आके भी मिल लेते, रात रात तो रुकेगी ना वा। अरे तो के हो गया, दिन में क्या चीज की जरूरत पड़ जा उसने। हाँ, जरूरत पड़ जा, लंदन तै आ री है वा। तू है ना, उस छोरी बाबत इतनी रूखी रूखी मत बोल्या कर। रूखी रूखी क्यों ना रहूं? आएड़ी वा मेरे तै तो मुंह तै भी ना बोले, अर थाम उसके हापड़े घाले जाओ। भाण सै मेरी वा, वा चाहे किसा ही बिहेव राखे मेरे खातर, पर मन्ने हमेशा उसकी कदर करनी पड़ेगी। तो कदर करो ना, काम का नुकसान क्यों करो? अरे एक बात बताऊं, मेरे तै ना बोले तो वा थारे तै भी कोन्या, पर जबरदस्ती पीछे पड़ा रहना है उसके, क्यों? अरे कोई बात कोन्या, बचपन तै इसी है वा। हाँ है, बचपन तै इसी। या बात ना कह्या करो, जिस इंसान का स्वभाव इसा हो ना शुरू तै, वो सब गेल्यां ए सेम रहे। माँ कै तो वा बड़ी भीतर बड़ी रहे। एक बात बता, तू थारे घर ने जावे, तेरी माँ में अर तेरी भाभी में कती फर्क ना रखती, कदे न्यू सोचता हो, माँ तै घणी भाभी धोरे बैठूं हूँ अर भाभी धोरे बतलाऊं हूँ। तो सारे एक से ना होया करते, किसे का दिमाग किसा हो जाया करे। फिर के इतना मुंह मोड़ के रखे? कित मुंह मोड़ के? अर के कोन करती उसका आएड़ी का, न्यू बता दो। खाणा पीणा ना बनाती हो, उसका लेन देन ढंग का ना करती हो। तो तेरे फर्ज सैं ये। अच्छा, मैं अपने फर्ज सारे निभाए जाऊं, उसका किम्मे फर्ज कोनी है? मेरी बात सुन ले लुगाई, छोरी बाबत किम्मे नहीं बोलेगी। छोरी बाबत किम्मे नहीं बोलेगी, फूल सै थारी छोरी तो। तेरा के नुकसान कर दिया उसने? तेरा किम्मे ठा के लेगी वा? फिर मेरा छो उठा है, ठा के के लेगी? और जिस दिन मेरा छो उठ गया, उस दिन कित बड़ेगी? छो उठ गया इनके। यो छो अपनी भाण पे ठाओ ना, उस तै समझाओ। अक बेबे आएड़ी तेरी भाभी ने भी बोल्या कर राजी राजी। इसने के कर दिया तेरा, के बिगाड़ लिया? जिसा तू बोलेगी ना, उसा ही बोल पड़ेगी वा भी। मैं तो बोलूं हूँ आगे तै चला के, फिर भी हमेशा मुंह मोड़ के जा, हमेशा मुंह फेर के। कोई बात कोनी, आ जाएगी, मैं समझा दूंगा उसने। नी, भाण बेटी इसी होया करे, घर भीतर बड़ती ए माँ नी, पहले भाभी का रुक्का मारया करे, भाभी कित सै। पर ना, अच्छा एक बात बताओ, जै गलती तै कदे, पहले बात तो मेरे फोन पे फोन आंदा ही कोनी, कदे बाई चांस बुड्ढी का फोन ना लागे ना, तो मेरे फोन पे फोन करया करे, तो भी सीधी बेरा के कह्या करे, मेरी माँ कित सै? क्यों? भाभी के हालचाल पूछण का मतलब कोन के? तो तू कह दिया कर, जीजी मेरे तै ही बात कर ले थोड़ी देर। क्यों, मैं भूखी मरूं के उसकी बात करण की? जो उसके आगे भीख मांगूंगी, मेरे तै बात कर, और कोनी के मेरे धोरे कोई बतलाणिया? घमंड ना तेरा टूटता और ना उसका टूटता। मैं तो किम्मे घमंड ना दिखांदी। तो घमंड है इसमें, तू कहण लाग रही, बोले मन्ने। अरे एक बात बता दूं, भाभी ने सर जाए ननद बिना, पर ननद ने ना सरे भाभी बिना। कानां में का काढ़ लियो या बात। थामने दोनों ने सर जाएगा, मर तो मेरी आगी ना बीच में। थारी क्यों मर आगी? मन्ने तो ननद और भी मिल जाएंगी, काकी ताई आली मिल जाएंगी बतेरी, पर उसने पीहर ना मिलेगा। और अर जे या बात या सोचण लागी तो और के इसके जाके बड़ जाएगी? कोई काका ताऊ ना बाड़े, कदे वा राजी हो रही हो। या बात अपना पे भी लागू होवे। तो मैं तो इसे कर्म ना करूं। ठीक सै। मेरी तो माँ ही मेरे पे छो में रहे है, तू आएड़ी मेरे धोरे कोन बैठन, भाभी में बड़ी रहे। गलती मेरे पे ही होगी जो मैंने छुट्टी कर ली। तो क्यों करी? अरे भी टाइम से जाओ, चले जाओ। अरे तो कोई बात कोनी, वो छोरी तै मैंने कह दी कि बेबे घर ने हूँ मैं आज। कह दी। फिर उसने तो न्यू कही होगी, क्यां तै रह था भाई घर ने, गया हो तेरे काम पे, कही होगी नी या बात। ठीक सै, उसने कह दी इस चीज का। ल्यो, बस ना न्यू राजी होवे, अक ठीक सै भाई ले तने छुट्टी कर ली तो मैं तावली आऊं हूँ, बैठांगे भाण भाई बतलावांगे, पर कोई मतलब नहीं। इब न्यू बता, मैं भी उसके बरगा हो गया, उसमें मेरे में फर्क के रह जाएगा? फर्क करना पड़े है। मेरे पर आज के टाइम पे जो आगला है ना, उस बरगा होना पड़े है। तो मेरे पर ना होगा। ना होवे। मेरे भीतरले में जो है, मैं मुंह पे भी वही हूँ और भीतर ते भी। जद दुनिया फायदा ठा ले है। के घर लूट के लेगी दुनिया मेरा? लूट के तो ले जाण लाग रही तेरी भाण। के छोड़ दिया? भाण बेटी के कर्मां का मिल्या करे इंसान। हाँ, कर्मां का मिल्या करे। जाके ना काम कर ले। करके आई हूँ, सारा काम निपटा के बैठी हूँ मैं तो, दो घड़ी बैठण देगा तै। सर पे बैठेगी मेरे। जा, वा तेरी माँ रुक्का मारण लाग रही, ठंडा नमकीन मंगवाओगी किमे, ल्या दे। तो क्यों ना ल्याऊं? तो ल्या दे। उस चीज की भी दिक्कत होगी के तेरे? मेरे के दिक्कत सै, मैं तो खुद करण लाग रही हूँ, जा जाके ल्या दे। बोलण का तरीका देख लिया मन्नै तेरा जिसा सै। ओहो, मेरा मेरा तरीका दिखा है, दूसरां का भी देख्या कर। लेके बात सारी दूसरे पे, दूसरे कोनी री, मेरी भाण सै वा। हाँ, तेरे खातर दूसरी होगी। देखी ना बड्डी तेरी भाण, कदे जात भी बूझे कोन तेरी। पूछ लेगी। सामान मंगवा लो। हाँ माँ, के कहती है? हाँ रे, वा तान्या होगी। अब बेरा मन्नै भी माँ। तो सामान ल्या थोड़ा बहुत। के के ल्याणा माँ, बताओगी जब भी तो ल्याऊंगा। देख, रसगुल्ले ल्या, गुलाब जामुन ल्या, बर्फी ल्या, समोसे ल्या और ठंडा की बोतल ले आइए। ठीक सै माँ, और किमे रह गया तो और बता दे। बिस्कुट भुजिया रे, वे तो भूल ए गई देख। हाँ, वे भी ले आइए। और न्यू बता, अड्डा बता, वा खुद आ जाएगी या लेके आनी पड़ेगी? बटेऊ आवे है गैल। अच्छा, आ जाएंगे। गेल्या। हाँ। फिर तो ठीक। बताई भी कोन तान्या ने, बटेऊ आओगा गेल्या? अरे मेरी बात होगी थी। अच्छा। और फिर उससे का घर है, कोड़ बर आओ। ठीक है। आप ही ने ना बेरा होता किमे भी, कोड़ बर आवे है, कौन गेल्या आवे है। तेरे तो बताई कोन थी के? ना, मेरे तो ना बताई माँ, मैंने ठाया तो था फोन, पर आंटी न्यू बोली, मेरी माँ तै बात करवा। फिर तेरे तै एक बात करके ने। हाँ, मैं के इस घर में हूँ और मैं लागू के हूँ इसी, जो मेरे तै बताओगी। तू बड्डी है इस घर की, तू तान्या ने या चीज समझाइए। देख, भाभी है उसकी बड्डी, किमे तो समझ ले भाभी। भाभी समझे उसने किमे? हैं? क्यों, इसका फर्ज कोनी उस तै बात करे, हाल चाल पूछे? कदे भी फोन मिला के बात कोनी करे। माँ, एक बात बता, जद वा आगे तै चला के फोन करे और मैं ठाऊं, वा सीधी न्यू कह मेरी माँ तै बात करवा, वा तो मेरी जात भी ना पूछे और मैं चला चला फोन करूं। रहण दे, तेरे तो फोन मिलाओ ना, ठावे कोनी तू। हाँ, फिर तेरे तै किस तरह बात कर ले? बता रही ना, बतेरे फोन आवे उनके तै। सारा दिन मेरा फोन बाजे उनके फोन तै है। चुप हो जा। और वो गोबर थापी आई थी के? कित पाथ आई? थाम न्यू बोले पहले चाल के किमे खाण का बणा, फेर थापूंगी, कोनी टेम। फेर के करेगी, इब्बे चली जा। माँ। इब बेबे आण आली है। फेर बेबे आओगी, सारा दिन कोन डटेगी के रे? 15 मिनट खातर थोड़ी आओगी। न्यू बता, आंदे उसकी सेवा पाणी नहीं करेगी, फिर वा मुंह सुजाओगी। अरे तो इतना मैं सूं रे। ठीक। इतना पाथी आओगी जाके ने। माँ, फिर वा इस चीज के उलाहने देगी, अब मेरी पूछ कोना करते पीहर में। रहण दे, थमने बहाना चाहिए। बहाना क्यां का चाहिए माँ? या नहीं करे और कौन करे है घर का काम? हाँ, या तो सारा ही करे है, नू कह कह के तो सिर पे बैठा लिया। अब जा तू साइड दे, सामान लिया। सिर पर तो माँ या कोनी बैठ रही, सिर पर तो कोई और बैठ रहा है, मेरे समझण में गलती हो रही। बताऊं के? मन्ने तो बता ए देगी। हाँ, बहू की सिखाई होड़ी बोल रहा है यो भी। बेरा नी कद समझ में आओगी इसके। देख ले माँ, लेण भी कोनी आया अड्डे पे। माँ ने कही थी अक बटेऊ आओगा गेल्या, मैं तो जब ना आया। वो तो को आया ना माँ। के बात? ना तू जाया, मैं कोन जाता, मन्ने काम है। हाँ, अकेली भेज दी। भेज दी। फिर तो मन्ने तेरे तै नू भी कही थी, फोन कर दिए तू पहुंच के ने। ए माँ, मिलाया था, ठाया तो सै भी कोना, मन्ने दोष दे है। किस धोरै मिलाया था तन्ने? माँ धोरै। तो बेबे, मेरे धोरै भी तो मिला सके थी तू फोन। को ध्यान रही ना, आगी इब। तो फिर उलाहना भी क्यों दे, तू अच्छी बात करे है, इनका तो किमे ध्यान ही कोन रहवे। भाभी कित गई? वा जा रही सै घेर में, देख ले, हैं, को ढाण गई थी, इब ताईं नहीं आई है। उसने नू कोन बेरा घर में आवे है, और यो के काम है, कोई मतलब है यो जाण का? आई, माँ ने भेजी थी वा, वा तो नू कहवे थी मैं घर ने रुक जाऊं, बेबे आवे है। तो मन्ने भेजी थी, मन्ने के नू कही थी तू सारा दिन लगा के आइए। तो माँ न्यू बता, घेर में जितना काम होगा सारा ए तो करके आओगी? हाँ, तो आज ए करेगी ना सारा काम। क्यों, आज तो छोरी आणी है, जा तै। अगली तो नाटै थी, अब कोन्या जांदी मैं, तन्ने धक्के तै भेजी है। रहण दे, घूम फिर के उससे बात पा, तन्ने भेजी, तन्ने भेजी, उसने आप पे भी देखना चाहिए। साइड दे करके जाऊं घर ने। ना, उड़ै काम बच जा तो तू जिद्दे जाओगे। ना तो रोज तो करे कोनी आगली, हैं, रोज के रोज अपना गोबर थाप दे तो किमे कमी होवे के? बेरा मन्ने जिसा काम होवे उस पे। क्यों है? सारा काम वा ए करे, और कौन करके जा है बेबे? माँ किमे कोन करवाती? ना, मैं तो बैठ के खाऊं सूं बस। माँ, उल्टी क्यों लेके पड़न लाग रही बात नै? मन्नै या कही बैठ के खाओ है। तो कहण का मतलब के है तेरा? सारा काम वाए करे सै। अपने लत्ते मैं आप धोऊं हूँ, अपने टिकड़े मैं आप बनाऊं। बता, मेरा के करके दुखी हो रही है वा? कौन कह माँ, तेरे टिकड़े खुद बनावे? मैं आप बनाऊं हूँ, कह दे है, माँ, मन्नै तो टाइम लग गया था घेर में। ले भाई, मैं तो आपे बना के खा लूंगी। नाम तो फिर उसे का होगा ना, क्यों? वा तो घर की बहू रहेगी। माँ, वा बहू सै, तो तू भी सासू बन रही है। माँ बनन की कोशिश तन्नै भी ना करी उसके गेल्या। देख ले, वा समझे सै कदे माँ, हैं? समझण नै इसा कर के दिया माँ नै? जब बे ले है, जवाब दे दे है। मेरे आण पे तुम्हें लड़ाई करनी थी, पहले लड़ भिड़ के बैठ जाओ। छोड़, मैं तेरे खातर मैं बना के ल्याऊं जीजी चा। हाँ। नहीं, पहले चाय पियोगी, ठंडा पियोगी? ठंडा भी ले रखा है। चाय लिया तू। ठीक है, मैं पहले चाय बना ल्याऊं। यो ही करेगा काम। चमचा। चमचा तो सही असली। बहू की मेर में बोली जा है। उसनै इतना कोनी बेरा, मेरी ननद आवे और मैं घर आए डट जाऊं, और तड़के फोन करा था, उससे नहीं उठाया था। हाँ, इतना ज्ञान कोनी ने, ज्ञान कोनी इतना। ठीक, और बोलूं तो मैं फिर पागल बाजूं हूँ। चाल तू, आई है इतनी दूर तै, चा चू पी ले। बेरा नी कद आओगी या महारानी तो, जच के बैठ के जा कने। तान्या, ठीक। आ गई, फुर्सत मिल गई तने? फुर्सत मिलण नै मैं कित जा रही थी, काम में जा रही थी घेर में, और नाटी थी मैं तो माँ नै, माँ जबरदस्ती भेज दी, बोली जा करके आ काम। तो इतनी वार लगाया तने बेरा नै, मेरी ननद आण लाग री, घर में रह ले। ए, मन्नै बेरा था, मन्नै कही थी तेरे भाई तै बूझिए, मखा माँ रहण दे, बेबे पोंछण आली है, मैं फेर थापे होंगे गोबर। बोलता ना तो काम ना करण के बहाने चाहिए, फेर के करूँ, जाणा पड़या। और ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ। ते के बनाओ थी, ले मैं बना दूँ? चाय बनाऊँ थी। ले फिर मैं बना दूंगी। बना दे तै। माँ तै बूझ ले, माँ भी पीवेगी के? पीवे तो गई है मेरे धोरे बैठ के, और वा बिना चाह के बैठेगी, मैं चाय पीऊंगी। ठीक सै। अरे। हाँ माँ। वा खुद आवेगी कि लेके आवनी पड़ेगी? काल गई थी। हाँ, गाड़ी करके भेज दूँ। और अपनी उकत ना होगा, जाके न लिया। हाँ, गाड़ी करके भेज दूँ के, उन्हें लैण में ही रही जाओ, करूँ फोन एक बार। हेलो। हेलो। के बात, आई ना, दोपहर हो लिया। आज जाऊंगी तो आज, ना तो एक काम करो ना, आप पे लेण आ जाओ ना आज। मैं आ जाऊँ तने लेने। पहली उड़ा चली जा, फिर मैं तने लेने आ जाऊँ, नू ही चक्कर काट जाऊँ। हो गया के, इतना टाइम कोनी मेरे कने। नू बता आओगी किस टाइम तक, तनु घर छान नहीं आ लूंगी, नहीं दिन लकड़ते ही आ लूंगी, अगला दिन की भी सांझ होगी। तो हो जाया करे एक आधी बार माँ धोरे। ठीक सै। तेरी माँ कोनी होवे एक दिन में। तेरी माँ धोरे ना रहा दीप तई। थारी बातें घणी आन लागी। के बात, तन्ने भी घणी आन लागी, उड़ जा पाछे, आड़े तो कोन बोले इतनी। देख लो, आ जाओ लेण, ना तो फिर मैं थोड़ी बार में आऊंगी। तावली आ जाइए, मैं कोनी आऊँ कदे बाट देखे, कदे फिर नू का फोन मिला के ना। मैं नू सोची था, मैं आओगे, जा तो सवेरा आ जाऊंगी, रात होगी, आज आ जाइए। ठीक। ठीक। के का सावन की आ जाऊंगी। ये तो फोन तो कट जान दे माँ, आ गए, तै भी ना, आ जाएगी शाम तई। बेटा, मीठी छुरी सै, अर नहीं आवेगी, अर तन जाके ल्यावणी पड़ेगी। के बात माँ, ई ढाल बोला के तू ज्योतिष जातिष देखण लाग जाने। बेटा, जो बीरबानी अपनी उकत तै मनाया काम करेगी ना, तो न्यू सोच ले, घर में चाले तो बड्डे बडेरे की रही नहीं है फिर। अच्छा। हाँ। तन्ने भी आपके मन की करी सै माँ, किसी बात करे जब तक ये चाहो नू बता दे। मन्ने तो जो तेरा बाप ने जो कही ना मेरे तै, मन्ने वाए बात माननी सै। तो वा भी वाए मानन ला रही है, उसते भी मन्ने कही थी, मैं नाट दूं और तेरे घर चली जा रहा। तेरे तो बूझ ली, मेरे तो बूझी उसने, अक मैं जाऊंगी। वो तो तन्ने बता दी। के हो गया तो माँ, बात नू कोनी बूझी उन्हें, तै नाटे। फिर काम का क्यों नाक मरवानी? भाई ठीक सै, जो अपना मन आया काम करोगे ना, तो थारी मर्जी है, बाकी मन्ने तो काम का मन लाग्या कोई नहीं थारा। तन्ने किमे अच्छा को लागे माँ, ठीक सै, तो जा सत्संग में जाया एक बार। घणा सर पे मन्ने चढ़ावे। ना तो वहाँ के बात हो जाएगी। तन्ने ये दुख काटना पड़ेगा यो। काट लेंगे बा। हाँ, अरे या बहुत लंबी उम्र पड़ी है, ये बस सर पर का खेल गई ना, तो बारह बात पड़ जावेगी। मैं तो दिमाग खराब ना करे रो माँ, मैं शांति में रहने आदमी था, मैंने बेरा सा फिर भी। देख लूंगी किसा शांति में रहेगा। बम्ब सै यो बहादुरगढ़ का, छोटी मोटी माया ना है, काना न पकड़ के न्यू खींचेगी। मने माणस पिछाणे हैं। ठीक सै, मैं चाल्या माँ। और वा तो मेरे घर की बहू सै, मने बेरा है, आंटी देख ली थी, मने सारा बेरा। आ जा। विश्वास करया बैठा है। माँ, दवाई दवाइयां तै आराम कोन्या हो, थोड़ा बहुत खाण पीण का भी ध्यान रखा कर। अरे किमे भावै तो कोनी, के खाऊं मैं? दवाई असर करनी बंद करगी। एक पल में तो ठीक रहगी, अर एक मिनट में इतनी सीरियस हो जा है। मैंने तो सारे धक्के खा लिए, डॉक्टर इसा भी कोई सा कोनी जो सामने छोड़ दियो। तो बीमारी भी तो छोटी कोनी, कैंसर का के किते इलाज सै? भाई, मैं तो दुखी होगी, मैं तो न्यू कहूँ बस, ठा ले ना राम जी, तो सुख पाऊँ मैं तो। माँ, न्यू ना बोले। और बिस्तर में पड़े रहो, ना किते आणा जाणा, दवाई खा खा के जी और खराब हो गया। कोई बात कोनी माँ, भगवान सुनेगा। माँ। हाँ। जावे तान्या। फोन आया था उनका, जाणा पड़ेगा, पर तन्ने बीमार ने छोड़ के जाण का कत्ती भी जी कोना करता। ए, घर में तो जाणा ही पड़ेगा, संभालणा भी तो है घर, तेरे बिना न्यू किस तरह काम चलेगा उनका? और मेरे धोरै तो ये दोनों जणे हैं ना, तू चिंता क्यों करे है? माँ, इब चिंता भी ना करूँ के? बेरा है किसे करणिये हैं ये। किसे करणिये का के मतलब है तानिया? के ना कर दी मैं माँ का? टेम पर रोटी ना मिलदी, टेम पर पाणी ना मिलता नहाण ताई, अर कपड़े धुपे धुपाए ना मिलते, बूझिए। भाभी, बस रहण दे, मैं भी आऊँ ना, मैं भी देखूँ सूं। तुम कोई टाइम घड़ी तो देख लिया करो। तो माँ, तानिया ने भी सोचनी चाहिए या बात तो। अरे, इसकी माँ सूं, ठीक, कोनी सुहाणो हो इसके। माँ, माँ तो म्हारी भी सै। हमने भुंडी लागे है के तू? ठीक सै, माँ ने आराम कर लेण दो। माँ, मैं भी जाऊँ, मन्ने भी वार होवे है, फोन आण लाग रहे उनके। चल, अड्डे ते ही छोड़ आऊंगा। Our new बता, बटेऊ की छुट्टी तो थी, एतवार सै आज, लेण नहीं आ जावै तन्ने? ना आता तो के करूँ इब? अब बटेऊ भी तो क्या है, कर्मा का कोन्या ना, छोड़ी आई इसने। ठीक सै माँ। हाँ। लौट जा तू भी। ठीक है माँ, है। चिंता ना करिए। ठीक सै। माँ। हाँ बेटा। के करो हो? बैठी सूं। घर ना ठीक ठाक सै बेटी? हाँ, ठीक सै माँ, थोड़ी बीमार चल रही है। तेरी माँ के ज्ञान सै इब? कैंसर बता राख्या है माँ। ओहो। ओ, देखो ये, बाकी दवाई पाणी सब टाइम पे चल रहा है। हो जाएगी ठीक बेटी। और कैंसर आळा की तो लंबी बीमारी चाल रही है बेटा, दवाई तो चलती ए रहेंगी। या तो फिर 100% में तो 10 का आराम हो है, बाकी बेटा दवाई घाटा लागे सै। या तो सही, माँ रुपया भी खूब छक्का लगा लिया। क्या करे बेटी? चिंता मत ना करे। हाँ बेटा, के करे, तेरी सासू बीमार हो रही है। अरे डॉक्टर ने बीमारी इसी बता दी। मेरी सासू होली माँ। हाँ? तेरी मम्मी एक्सपायर हो गई सवेरे। हैं? बेटा, फोन आया सै के? फोन आया था माँ उनका, रात की सवेरे हुई है या कहानी। चाला हो गया बेटा। बस, बस बेटा, रो मत ना। हाँ? कैंसर तो भाई कोनी बच्चा। दवाई बतेरी, दवाई इलाज चलवाया। बेटा मत ना रो। चल, उठ। शाबाश, गैल घेर में चाल पड़्या करो, जो थोड़ा बहुत काम करवाओ, पूरा टांग पर टांग पसारे सूते हैं। इसा कितना काम हो जाए घेर का? क्यों ना होंदा काम, देखियो डांगर एक बार जाके कितने हो रहे हैं, माणसां का काम हो जा, डांगरां का कोनी हो। कोई बात कोना, लड़्या मत कर सारी हाण तू मेरे गेल। ठीक सै, कोनी लड़ती मैं तो। और मैं न्यू कहूँ था, तेरा फोन दे उन्हें एक बार, मेरा रिचार्ज खत्म हो रहा है। क्या करोगे? तानिया धोरै मिला ले, बात कर ले उससे, कई दिन हो गए अब तो। क्यों? क्यां तै बात कर ले, के जरूरत पड़गी? अरे जरूरत होया करे जब भी फोन मिलाया करे के? मैं तो फोन करूँ ना, ना मैं आगे तै बुलाण खातर फोन करूँ। क्यों? इसा क्यों हो गया इब? क्यों के हो था? माँ जिया करती जब तक तो भाभी की जात भी ना बूझी, इब भाभी की के जरूरत पड़गी? अरे जरूरत ना होंदी, रिश्ते निभाणे होया करे इंसान ने। ठीक सै तो बार त्योहार कोथली पुचा दिया करांगे, निभ गए रिश्ते बस। बुलाण तै आण जाण तै ज्यादा रिश्ते कोनी बढ़्या करें। तू न्यू सोच के देख, दुख सै उस छोरी के। क्यों? मेरे दुख कोनी होया करता? अर फिर दुख उसको उसकी माँ का है, वा तो उरै सै कोनी, फिर किससे मिलण आओगी वा? तो भाई भाभी भी तो होंगे। भाई भाभी तै तो उसने कदे मतलब रख्या ही कोनी, फिर इब के मतलब रखेगी? मतलब रखण वाली कौन सी बात होगी, न्यू बता। चल माँ थी, माँ सांभ लिया करती जब सब कुछ, इब तो अपने दोनों का हाथ में ही है। मेरी गैल बहसबाजी ना करो, समझ गए? मैं बहस कोनी करता, मैं तन्ने समझाऊं हूँ। तो मेरे तै भी ना समझाओ, बालक कोनी मैं, तेरे तै समझाऊं हूँ। हाँ तो या चीज तू खुद भी समझ, बालक कोनी रह रही, रिश्ते निभाणे होया करे इंसान ने। तो निभाण तो लाग रही, दूसरे दिन घर ने बुला के बिठा ल्यूं के? मैं दूसरे दिन की कोनी कहंदा। नू तो फिर मामा, बुआ, फूफा सब ने बुला बुला बिठा ल्यूं हूँ। लुगाई, वे भी तो रिश्ते हैं। तू तो बातां में किसे ने जीतणे कोन्या देंदी। तो बातां का के है, ठीक है कहूँ हूँ। बातां में जीतणे ना देंदी। मैं कहण लाग रहा हूँ। अर आगे तै चला के फोन भी नहीं कर दोगा। हाँ, राजी खुशी की सौ बै बतलाओ, नू ना कह दियो कि बेबे घर ना आ। क्यों, घर कोनी उसका? अक किमे सै कोनी इस घर में उसका? उस घर में उसकी माँ थी, बात चल बसी। भाई भाभी कदे तक ना थे उसके, फेर इब आगे के समझेगी वा? अरे के बेरा समझ गई हो, उसको समझ आ गई हो या चीज कि भाई भाभी भी तो हैं उड़े। क्यों, भाई भाभी मर जाएंगे फेर, फेर के समझ में आओगी? नू तो सब किमे खत्म हो जाएगा, एक दिन उसने भी मरना है फिर तो। मेरी गैल माथा तो मारो ना, समझ गए? थमने इतनी भाण की वा आवे है मेर, तो जाके मिल आओ, फेट आओ, घर भी जाणो और राह भी जाणो। अरे तो और मैं ना बुलाऊं। तन्ने तो बातें खत्म कर दी, मैं ना बुलाऊं। आ जाएगी तो के घट जाएगा तेरा, किमे लेके जा तेरा? कोनी बुलाऊं, कह दी ना। दे दिया भतेरा पहला देणा था जितना। कद्दे मतलब ना राख्या उसने मेरे ती, कद्दे आईडी ने मेरे ते मुंह ते ना बोली वा। न्यू बता, जै इब आके न बोल पड़ेगी वा फेर? इब मन्ने जरूरत कोनी, जब उसने जरूरत ना थी। किसी बावली बावली बात करण लाग री, जरूरत कोनी, ननद की जरूरत कोनी होया करे घर में। क्यों, ननद ने भाभी की जरूरत कोनी होया करे के? तो वा इब आपे आओगी ना। तो एक तो मजबूरी है उसकी, और कित बड़ेगी? मजबूरी क्यां की होती? मजबूरी ये है, पहले तो माँ बुला लिया करती, भाभी ने तो नू ए ना बेरा होया करता, कद आवे है, कद जा है, के लेके जा है, के नी। अच्छा, तो इब तन्ने सारा बेरा पाटेगा ना, तू खुद बुलाओगी तो। जब पे तो कोई मन्ने ना बुलाणी, मैं तो जद भी बुला सकूं थी। कदे अगली चला के फोन भी ना करया करती अर ना ठाया करती। हाँ, तो इब तन्ने कितने की मिला लिए माँ मरे पाछे? क्यां तै मिलाऊं मैं? क्यों? होगी न तू भी उससे वर्गी? हाँ, होगी मैं तो। डांगरां गैल डांगर होना पड़या करे। अच्छा, इसका मतलब वा डांगर सै? फिर क्या हो गया? मैं भी तो कहूँ डांगरां गैल डांगर होना पड़या करे, तो मैं भी डांगर होगी। तो भाण की तो इतनी भी बुराई ना सुनी जांदी, बेरा ना इसा भाण ने के दे राख्या है। बात बुराई की कोना, बात रिश्ते की होया करे। तो मैं रिश्ता ने कद नाटूं हूँ? कौन से मन्ने उसतै तलाक ले लिए, अक घर तै बेदखल करवा दी वा? ये बात रही तो करवा भी देगी। करवा भी देगी। बात मेरी कोना, लक्षण उसके हैं। ठीक सै, माथा मत ना मारे, कोना बुलांदा मैं। ना बुला लेना, कर दे फोन। तेरे लिए बात सै, मेरा जी करेगा तो जाके मिल आऊंगा, नहीं वा भी टाल कर दूंगा। ना क्यों टाल करे, मन्ने तो तेरे पाँ कोनी बांध राखे, ना बेड़ी घाल राखी पायां में। बेरा है ना। चला जाइए। चला गया, बाद में मेरे सिर ने जुलूस लिकड़ना है। फिर क्यों जुलूस लिकड़वावे? शांति तै अपने घर में पड़्या रह, काम कर, अपनी रोटी खा। तो काम तो करने लाग रहा हूँ। ठीक सै, सिर में दर्द तो करे ना। चा पियोगा के? चा तो इब बनानी ही पड़ेगी, सिर में जो दर्द कर दिया, इब किसे तरह मिटे भी तो वो। नहीं, हूँ हाँ ना करे। सुनो के? सुना। बैठ जाओ ना एक बार, मन्ने बात करनी है। ले बैठ गया, लेटी लेटी कोनी होती। ओ, मन्ने ना घर की याद आ रही है। तो यार नू बता, के कर सकां हाँ? तेरे घर का ना हो याद तेरी? तेरे घर का फोन आया है एक बार भी? ना, फोन तो कोनी आया। तो फिर के फोन कोनी उन पे, अक नंबर कोनी? तेरी माँ थी जद फोन फान करवा लिया करती। वे जा पाछे तो इसे हो रे, जणू तो कोई छोरी ए कोनी उनके। तो फिर आप मिलवा ल्याओ। किसी बात करे तो मिलवा ल्याओ, नू जाए खड़े हो जाए के अगले के, इज्जत कोनी म्हारी किमे। अगले के के, घर के हैं मेरे, जा नहीं सकती मैं। तेरे घर क्यां नू भी दिखना चाहिए, म्हारे एक छोरी सै, फोन करे, दुख सुख की बतलावे, पूछे ठीक सै कि नहीं। बस जी करया जद ठा के न मुंह हो ल्यो घर कानी। तो फिर मैं जा आऊँ? ना, पहले नाट्या हूँ कदे, कोनी नाट्या ना, लेकिन इब नाटू हूँ। जद अगले तने बूझदे कोनी तो क्यों मैं जा आऊँ? तो फिर एक बार जा आऊंगी तो क्या हो जाएगा? अरे कोनी जाना, घर ना भतेरा काम सै, माँ का हाथ बटवा लिया कर, ठीक सै, किमे ना काम पाओ तो। ठीक सै। ठीक सै, जा कर ले माँ धोरै बैठ जा सात घड़ी, घणी याद आवे तो। के चाहे। आ तो जाती सत्संग में जीजी, म्हारा बहू की माँ मर रही थी, री माँ आ जाती, री वा मन्ने उलाहना देवे, किसके के लागी। हाँ बेटा। राम राम ताई। वा नू कह है के घर ना जाके आऊँ, रोण लाग रही थी ना, उसके घर क्यां का फोन भी ना आया, मैं नू कुकर लेके जाऊँ। पहले तो उसने भी भाई भाभी ना दिखा थे, इब उसने घर दिखा है। के करां तो माँ, इब वा रोंदी भी कोनी देखी जांदी। बात तो ठीक सै, फिर भी बेटा उस टाइम जब मान जाती ना, वा तीसरे दिन जाई रहा करती। माँ बाप सदा किसके बैठे रहे हैं बेटा? भाई भावजा का तो प्यार सही हो, और उसने कोई दाऊं सुधार लेवा तो ठीक सै, और ना तो बेटा तंग पावणा सै। तो इब के करया जा माँ? इब तो भाई मैं बात करूंगी उसका भाई तै, बेटा या रोवै सै, इसने ले जा, ठीक सै ना, वो लेण आ जाएगा। चल ठीक सै माँ, कर लिए तो आ जा, तो क्या ना काम में खड़ी है। मैं तो उरे तेरी ताई तै बतलाऊं थी बेटा। अब बतला ली, ताई नीचे जा ली। या नाराज हो रही सै। जब काम कर कर इतनी दुखी हो रही है तो एक दो डांगर बेच दे। हाँ। ना ठीक सै, घर का काम सुथरा चाल रहा है और थारली तनख्वाह नू की नू बच जा है। इब इतना खर्चा भी तो कोनी, कोई ना काम में तो बढ़ रहा है। तो दुखी भी तो हो रही है। मैं दुखी हो रही ना, दुखी थमने कर राखी हूँ। 10 बजे जाओ काम पे और मैं 7 बजे आ जाऊँ घेर में तै उल्टी काम करके। मेरे गैल चाल पड़ो ना तो इतनी दुखी ना हूँ। तो न्यू बता, साबत दिन उड़े काम करूँ हूँ, इतना इंसान मेहनत तै कोना थकता जितना दिमाग तै थक जा है। हाँ, हाँ, दिमाग तै, दिमाग हो जद थको ना दिमाग तै तो। कहना के चाहो, मैं दिमाग तै पैदल हूँ? दिमाग सै कोनी, पैदल कित तै हो थे? हाँ, न्यू यो घर चाल रहा है एकली के सहारे। और मेरी ये समझदारी तै चाल रहा है। हाँ, तेरे तै चाल रहा है यो घर, मैं तो बेफालतू हूँ। और मैं चलाण लाग रही हूँ घर ने, पर या बात सै थारी माँ अर थारी बाण तो मन्ने हमेशा ही बेवकूफ समझी है। बेरा मन्ने भी इस बात का। आप बेरा देखे, बाण का नाम लेंदी है थार मौसी। राम राम मौसी। भाभी राम राम। ठीक सै मौसी? ठीक सै। पर मौसी न्यू चाणचक तै के, ठीक ठाक तो सै ना सब किमे? सब ठीक ठाक सै। तानिया सै या रोमती रोमती नहीं डटती बेटा। आए, रोण क्यों लाग रही है बे तू? ए! माँ की याद आंदी होगी, माँ में एज घणा था। चुप हो जा, न्यू तो देख लिया कर, छोरी रोण लाग रही है। या न्यू रोवै जी, न्यू कहना मेरा भाई फोन करता, ना मेरी भाभी बुलाती मन्ने घर में। मेरी तो माँ ही मरी है। मैं नाट्या करती, उस टाइम तो या मानी कोई नहीं। मेरी बात सुन तानिया, माँ तो गई है, या देख, या भी तेरी भाभी उरे होगी। ना, भाभी के लाग गए इसकी? भाभी तो किमे लागती है कोनी, दुश्मन सै इसकी। क्यों, इब बेरा पट गया? अक पीर माँ बापां का नी, भाई भाभियां का ए होया करे। जब भाई भाभी मुंह फेर ले ना, तो पीर के नाम का ताला लाग जाया करे। बेटी, बस या तो अनमोड़ सै, तू भी क्यों इसकी गैल हो सै? मौसी, इस तै बूझ ल्यो थम, सू सौगन खुआ ल्यो, घर ना आया करती ना, मेरे तै मुंह तै नहीं बोल्या करती या। क्यों? काले तिल चाब रखे थे तेरे? हाँ, मेरे तै भी बता के ना आया करती। और छोरा ने कहम थी, यो ना मान्या इसकी। आज किस तरह याद आ गई फिर भाई भाभी की? तेरी तो माँ माँ थी उरे, वा चली गई, फिर रह के गया उरे, क्यों याद आवे इस घर की तने? बेटी, भाई भावजा का प्यार हो सै, इन तै जितना प्यार दिखाओगी ना, वो काम आओगा। माँ बाप नहीं बैठे हैं सदा किसे के। अर न्यू बता, कमी क्यां की छोड़ी थी तेरे खातर? तो फिर भी हमने इसे कर रहे थे, अक जणो हम पराए हो। भाई, मेरे तै गलती होगी। लाडो, गलती तेरे तै ना हुई, ये गलती तो म्हारे तै हो रही थी, जो हम इतनी उम्मीद लगा रहे थे। पर तेरे तो माँ के जाए बाद में समझ में आई, अक उस घर में भाई भाभी भी हैं मेरे। कोई बात कोनी जी, इसने गलती कर दी, आप उन्हें क्यों दोहराओ बार बार में? दुख हो इसमें। चुप हो जाए। कह्या करती तेरे तै, तानिया, म्हारा भी चा चढ़ा है तू आवे जब, म्हारे तै भी बोल्या कर बेबे, थोड़ी बहुत देर म्हारे धोरे भी बैठ्या कर, पर ना, तन्ने सिर्फ माँ माँ दिख्या करती और कोई नहीं।